अस्सलाम वालेकुम। मेरा नाम है तैयबा और आप देख रहे हैं ऑडियो विजुअल बुक्स मसनवी मौलवी मानवी मौलाना जलालुद्दीन रूमी साहब की किताब। आइए इस किताब के कुछ मज़ीद सफ़ात आज हम देखते हैं। वजूद के मरातिब। वजूद सिर्फ मादी है या उसके मरातिब हैं, और ओला दर्जा मादी वजूद का है। नेज़ इल्म के हसूल का ज़रिया सिर्फ हवास हैं या इसके मावरा भी कुछ इल्म के असबाब हैं। इन दोनों मसलों में इख्तलाफ चला आ रहा है। मादे के कायल तो ये कहते हैं कि वजूद का मिदार सिर्फ मादे पर है और मादी वजूद के अलावा और कोई वजूद नहीं है। हसूल इल्म के बारे में भी ला महला उनका ये ख्याल है कि वो सिर्फ अक्ल और हवास के ज़रिए हासिल हो सकता है। अब जाहिर है कि ये गिरोह ना नफ्स या रूह की मुस्तकिल हैसियत तस्लीम कर सकता है और ना खुदा का कायल हो सकता है और ना हयात बादुल मौत का। उनके नज़दीक रूह की कोई मुस्तकिल हैसियत नहीं है, बल्कि वो अनासिर की ख़ास तरकीब की पैदावार है। जिस तरह साज़ के तारों के एक ख़ास नज़म व ज़ब्त से एक नगमा पैदा होता है, इसी तरह वजूद के ज़रात की ख़ास तरतीब अक्ल व शऊर पैदा कर देती है। जब साज़ टूट जाए तो नगमा भी नापैद हो जाएगा। अहले शरा इस नज़रिए को इल्हाद करार देते हैं। मौलाना रूम ने भी मसनवी में जा बजा इस मसले पर इजहार ख्याल किया है और बताया है कि वजूद के मुख्तलिफ मरातिब हैं और वजूद का हर मर्तबा अपनी मखसूस अक्ल और असबाब व अलल का मखसूस निज़ाम रखता है। जैसे जैसे वजूद के मरातिब में तरक्की होती है, वैसे ही इल्म और इसके ज़राए में भी इर्तिका होता है। निबाती वजूद और अक्ल जमादी वजूद और अक्ल से बालातर है, और निबातात का शऊर जमादात के शऊर से बड़ा हुआ है। इसी तरह हैवानात का शऊर निबाताती शऊर से ज़्यादा बेहतर और वसी है, और फिर हैवानात में भी अक्ल व शऊर के मरातिब में तफावत है। इंसान तमाम हैवानात में बालातर है और उसकी नौ के अफराद में भी अक्ल व शऊर में बेहद तफावत है। एक तरफ जंगली इंसानों का शऊर है, दूसरी तरफ हुक्मा के शऊर की बुलंद परवाज़ी है। मौलाना ने फरमाया, इंसान के वजूद की इर्तिका और उसके अक्ल की इर्तिका इस मरहले पर पहुँच कर भी नहीं रुकता है, बल्कि हुक्मा के अलावा अम्बिया और औलिया का एक तबका है जो हुक्मा के मुकाबले में ज़्यादा काशिफ इसरार है। फरमाते हैं, आम इंसानी जान और अक्ल के अलावा आम इंसानी जान और अक्ल के अलावा नबी और वली में एक और जान है, वही व इल्हाम और नबी। मौलाना वही व इल्हाम में फ़र्क नहीं करते और इल्हामात नेज़ इस बसीरत के लिए भी जो अक्ल व हिस्स से मावरा है वही का लफ्ज़ इस्तेमाल करते हैं और फरमाते हैं, इंसान के हवास ज़ाहिरी के अलावा इंसान में हवास से बातनी भी हैं, जिनसे उन बातों का इंकशाफ होता है जो हवास से ज़ाहिरी के इदराक से बाहर हैं। जैसे कि फरमाते हैं, इन हवासे खमसा के अलावा इन हवासे खमसा के अलावा और हवासे खमसा हैं। सोना जैसे हैं और ये तांबा हैं, वो और नक्श देखता है। फिर जान का कान वही का महल बन जाता है। फिर जान का कान वही का महल बन जाता है। वही क्या है? इसी पोशीदा हिस्स की गुफ्तगू। इस इदराक को वही कहिए या इल्हाम, ये अकल से बालातर हिस्से बातिन का इंकशाफ होता है। चूँकि अवाम वही को अम्बिया के साथ ख़ास समझते हैं, लिहाजा सूफिया इस किस्म के इंकशाफात को वही दिल कह देते हैं। फरमाते हैं, दुनिया में अवाम से छुपाने के लिए उसको सूफ़ी दिल की वही कहते हैं। नबी का लफ्ज़ भी आम तौर पर एक ख़ास मायने में बोला जाता है, लेकिन मौलाना ऊंचे दर्जे के मुसल्लिहीन के लिए भी लफ्ज़ नबी बोलते हैं। भलाई के रास्ते में खिदमत की फ़िक्र कर, भलाई के रास्ते में खिदमत की फ़िक्र कर, ताकि उम्मत में रहते हुए
تو نبوت پا لے۔ مولانا کی اصطلاح میں نبی اور وحی کے ایسے عام معنی ہیں جو اصطلاح نبی اور وحی سے وسیع تر ہیں۔ چنانچہ فرماتے ہیں، یہ طب اور نجوم نبیوں کی وحی ہے، یہ طب اور نجوم نبیوں کی وحی ہے، عقل اور حس کو بے جہت چیز کا راستہ نہیں ملتا ہے۔ اس عقل میں فہم و تعلیم کو قبول کرنے کی صلاحیت ہے، اس عقل میں فہم و تعلیم کو قبول کرنے کی صلاحیت ہے، لیکن صاحب وحی اس کو تعلیم دیتا ہے۔ یقیناً تمام ہنر ابتداً وحی کے ذریعے معلوم ہوئے، یقیناً تمام ہنر ابتداً وحی کے ذریعے معلوم ہوئے، پھر عقل نے ان میں اضافہ کیا ہے۔ مولانا کا یہ بھی خیال ہے کہ جب دل محل وحی ہوتا ہے تو وہ اپنی ملکوتی قوت کو متمثل کر کے پیش کرتا ہے، کوئی دوسری شخصیت پیغام رساں نہیں ہوتی۔ محسوس یہ ہوتا ہے کہ جبرائیل کچھ کہہ رہے ہیں، حالانکہ خود نبی کی قوت ملکوتی یہ تمثل اختیار کر لیتی ہے، جیسا کہ خواب میں انسان دیکھتا ہے کہ دوسرا شخص اس سے ہم کلام ہے، حالانکہ خود اس کا قلب دوسرے کو متصل کر کے پیش کر دیتا ہے۔ مولانا بحر العلوم نے مولانا کے اشعار کی شرح کرتے ہوئے ایک جگہ فرمایا ہے، جبرائیل علیہ السلام جو رسولوں کے سامنے آتے ہیں اور اللہ کی جانب سے وحی لاتے ہیں، وہ ایک جبریلیہ حقیقت ہے جو رسولوں کی قوتوں میں سے ایک قوت ہے، اور یہ قوت وہ صورت اختیار کر لیتی ہے جو عالم مثال میں اس کے لیے پوشیدہ تھی۔ وہ رسولوں کے پاس حاضر ہوتی ہے اور اللہ کا پیغام پہنچاتی ہے، تو رسول خود اپنے آپ سے فیض حاصل کرتے ہیں، نہ کہ کسی دوسرے سے۔ تو جو کچھ رسول دیکھتے ہیں وہ انہی کے خزانے کی پوشیدہ چیز ہے۔ مولانا کے نزدیک روح انسانی کے عروج کے منازل ہیں، ایک وہ مقام آتا ہے جہاں روح انسانی کا روح الہی سے غائب درجے کا اتصال ہو جاتا ہے۔ چنانچہ فرماتے ہیں، اللہ تعالیٰ کا انسانوں سے اتصال ہے، اللہ تعالیٰ کا انسانوں سے اتصال ہے جو قیاس اور بیان سے باہر ہے۔ اس مقام پر پہنچ کر حکمت کا طالب خود حکمت کا منبع بن جاتا ہے، اور اس مقام پر پہنچ کر خود انسانی قلب لوح محفوظ بن جاتا ہے۔ جیسے کہ فرماتے ہیں، حافظ کا دل لوح محفوظ بن جاتا ہے، حافظ کا دل لوح محفوظ بن جاتا ہے، اس کی روح خدا سے محفوظ ہوتی ہے۔ اس حالت میں الہی کلام اور فرمان خود اس کے دل سے ابھرتا ہے، اور یہ احسن التقویم والا انسان جب روحانی بلندیوں پر پہنچتا ہے تو خود اس کی یہ کیفیت ہو جاتی ہے کہ روح کا کان وحی کا محل بن جاتا ہے، روح کا کان وحی کا محل بن جاتا ہے۔ وحی کیا ہے؟ پوشیدہ حس کی گفتگو۔ روح کے کان اور آنکھ ان حواس کے علاوہ ہیں، عقل کا کان اور ظن کی آنکھ ان سے محروم ہے۔ وسوسوں کی روئی کان سے نکال، وسوسوں کی روئی کان سے نکال، تاکہ تیرے کان میں آسمانی آوازیں آئیں۔ وحی، نبی، جبرائیل اور لوح محفوظ کے بارے میں مولانا کے خیالات اجمالی طور پر ہم نے عرض کر دی ہیں تاکہ مولانا کا کلام سمجھنے میں سہولت ہو، لیکن ظاہر ہے کہ یہ مولانا کے اپنے خیالات ہیں، اور ارباب شرع کو ان میں رد و قبول کا حق ہے۔ ان میں سے وہ جو چیزیں ظاہر نصوص سے ٹکرائیں وہ یقیناً دوسروں کے لیے لائق قبول نہ ہوں گی۔ بزرگوں کے مکاشفات اس وقت تک حجت ہیں جب تک وہ اصول شرع کے موافق ہوں۔ سننے کا شکریہ۔ آج کے لیے اتنا ہی، اگلے صفحات اگلی نشست میں۔ شکریہ۔